खातिर। लेकिन क्यों? काहे से कि एगो फुनचुनवा के एगो गाना आइल बा टनटनवा के, तो चली ना बिना देरी कले देख लियल जाए। चलो भाई चमका के काहेला चलत रहू भाई, पिछुआड़ा में हाइड्रोसिल वाला बीमारी न धले बा कि कहीं बाबा सिर उबिर सिर ध लेले होई तोरा के। आइए देखते हैं बैठ। इससे हम सुनले बानी कि जेकरा बाबा सिर ध लेवेला ना, उ सब लोगन के बीच में ना बैठ सकेला। तो कहना क्या चाहते हो? सहू हेतर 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 मशीन के चलावत होखबा। अब की ई बात कन्फर्म भ गइल कि तोरा बाबा सिर ध लेले बा कि तोरा आगा से काहेला साइड हो जाए। इससे तो प्रूफ हो गया कि तोरा बाबा सिर ध लेले बा। तू मुख्यमंत्री या पीएम सोचे ले बारू, ते वो भोजपुरी इंडस्ट्री के गंदगी बारू। भीड़ के साथे साथे तोहर गोड़ियों न फट जाए, मतलब कि ई बाबा सिर के खातिर ऐसा कुछ तोरा के न हो जाए। तोरी कितना स्पीड में गाड़ी चलावेला, तोहार तो फाट के झील हिल हो गई होई। ई कौना गाड़ी के बात करो तारा सोन से तो यह बताई। ये बात तू एकदम सही कहलू। अगर स्पीड में गाड़ी के ब्रेक लिहल जाला तो टक से खड़ा हो जाला। बात तो सही है। ओकरा साथे साथे एगो आवाजो आवेला। गेस करी रहुआ लोग कि कैसन आवाज आवेला। हिंदुस्तान में जब तक सलीमा है लोग चूतिया बनते रहेंगे। बाकी हम जातानी, वीडियो अच्छा लागल तो लाइक शेयर और सब्सक्राइब कर दी बिना हिलाले आप लोग।